मेरी सपनों की रानी, कब आएगी तू? कोनी आवे तेरे सपना की राणी, लखण सै तेरे लेके आण के। माँ, गाणे तो गाए सकूँ हूँ, गाणे में के दिक्कत सै? मेरी बात सुण, ये गाणे पाणे छोड़ दे, किम्मे ना धरया इनमें। रात नू उरे सोया था, सवेरे उठ के नुए चला गया, इन्ने कौन समेटेगा? तो माँ, आज ए तो भूल्या हूँगा, रोज मैं ए करूँ हूँ, अक थम करो हो? मैं करूँ हूँ, किमे काम धंधा टोह ले। पढ़न लाग रह्या, और के काम धंधा टोहूँ, मजदूरी करण लाग जाऊँ? प्राइवेट काम कोनी के, खत्म हो गए दुनिया में? तू किसी बावली बात करे है? प्राइवेट कोई नौकरी हो के? कुत्ते जितनी इज्जत भी कोनी होंदी उसमें आदमी की। अरे, सरकारी तने मिले कोनी, अर प्राइवेट तू करे कोनी। एक काम कर बेटा, सारी उम्र म्हारे टुकड़े पे पली जा। मन्ने बेरा पाट गया माँ, थम तो नू चाहो हो, चौक पे जाके न अर मजदूरी करण लाग जाऊं मैं। भाई, मजदूरी कर लेना बहुत बड्डी बात सै। एक बात बता, रिश्ता आले आवे हैं तो उनने के जवाब देवां हम? म्हारा छोरा किम्मे ना करता, तो कौन दे देगा अपनी छोरी? तो नू कह दिया कर न, पढ़े है छोरा तो। अच्छा, अपनी छोरी का भाग ना कोई ना फोड़े नू। पढ़े है छोरा तो, कमाण लायक हो जाए तो। माँ, फार्म भर राखे सै, अर तू चिंता ना करे। इसे फार्म तो कद तै भरण लाग रहा है। तो नौकरी के हाथ पे धरी है, एकदम मिल जाएगी? वा तो मिलदी सी मिलेगी, मेरा हाथ में कोनी। गलियां में हांडेगा ना, तो नौकरी मिले भी कोनी तने। आज एतवार था, उनकी बैठक में ताश खेल्या, के बात होगी? ताश खेलना अच्छी बात है, हैं? लोग बाग के कहेंगे, इन्ने हमरे बेटे संस्कार ही ना दिए। तो मैं तो ताश ए खेलूं हूँ, लोगां के बालक के बेरा के के करे हैं। मैं तेरे रैपटा मारूंगी, बहुत घणा बोलने लाग रहा है। जो बात समझाने की कोशिश करूं, समझता है कोनी। ठीक सै, तेरे के लिए तो माथा मारना ही नहीं चाहिए। रोटी मत मारया कर तो। रोटी पो ली के, नू बता दे। पो राखी सै, खा ले जाके टिकड़े। तो घाले तो तू हैगी। फोकट में खाई जाओ रे, बेशरम, शर्म कोनी आवने। हाँ बेटा, पिछाण्या कोनी, कड़े का तू? थारी तो मन्ने बाट देख ली, थम तो ले आओ जब इस खाट पे धरे जाओ हो, घर कानी किमे ध्यान ए कोनी। मन्ने बुलाया है यो छोरा राजबीर देखण खातर। अच्छा, राजबीर का रिश्ता करणा है? हाँ। फिर या बात मन्ने बता देंदी तू। बताण जोगे हो आप, हैं? बोले ना करो। कोई बात ना जी, लड़ो ना। ना, लड़दे कोनी, इसका बोले ऊंचा है। हाँ भाई, देख ले तू छोरा ना आज, अर कोई बढ़िया ए छोरी बता दे, जल्दी करवा दे इसका परथा। मैं तो दुखी हो ली, काम ना बनता मेरे ते इब। छोरा का मन्ने फोटो भी देख लिया अर घर बार भी देख लिया, मेरा सब किमे पसंद आ गया जी। अर आप टेम काढ के मेरी भाण ने देखण आ जियो। ले, तू तो नू कह दे करवा दे, इसकी भाण के लिए रिश्ता हो है। तो इसने निगाह मार ली ना सारे किते, परिवार भी बढ़िया है, घर बार भी बढ़िया है, कोई कमी ए कोनी, तो इसने अपने भाण का ही जिक्र कर दिया। ठीक सै बेटा, अर म्हारा तो एक ए छोरा है, सुथरी जमीन सै, अर यो घर बार सै म्हारा, तन्ने देख ए लिया। देखो जी, घर बार तो मेरा सारा पसंद सै, छोरा में कोई बैल तो नहीं है, मैं थारा विश्वास पे करूँ हूँ जी। बेटा, या के बात कह दी तन्ने? म्हारा छोरा में कोई बैल कोन्या। देख, सवेरे पहले नहा धो के तो मंदिर में जावे है, और फिर कॉलेज में जावे, पूरा पढ़ाई पे ध्यान है, और किते ना जाया करे। खाली टाइम में अपने घर न रहे है, म्हारी सेवा पानी करे है, कोई कमी कोनी छोरा में। सही कहे जी। अर हमने क्यां का लोभ भी कोनी, छोरी छोरी चाहिए है। अर बेटा, तू कति निश्चिंत हो जा, तेरी भाण म्हारे घर में राज करेगी। और कौन सा म्हारे, एक छोरा छोरा है। ठीक सै बेटा, थारा मूसा मूसा राजी हो ना, तो रिश्ता करियो, दाब नहीं गेरांगे। दाब की तो कोई बात कोनी जी, मेरा सब किमे पसंद आ रहा है। बात या है जी, मेरी भाण मन्ने बहुत प्यार तै राखी है, क्यों म्हारा माँ बाप तो सै कोनी। अरे तो बेटा, म्हारे भी छोरी कोनी, बेटी बना के रखांगे। बता तो दी तेरे तै, रानी बन के रहोगी इस घर में। कोई दिक्कत कोनी। ठीक सै जी। कदे परेशानी कोनी आवे तेरी भाण ने। बस यही चाहिए थी जी मन्ने तो। कहो तो राजबीर ने बुला दूं, 2 एक घंटे लाग जाएंगे, कॉलेज में जा रहा है शहर में। ना, कोई बात कोनी जी, मन्नै देख लिया था फोटो उसका। ना सा ना, वो फोन पे के बोले रहा, वीडियो कॉल। हाँ, वीडियो। उस पर बात करा दूंगा थारी। कोई बात कोनी जी, मेरा पेटा भर गया जी सारा। ना, ना, वीडियो कॉल करांगे हम, ठीक? तेरी भाण ने भी देखांगे अर थम भी देख लियो म्हारा छोरा ने। और के? ठीक सै जी, आप जिस तरह कहो नू कर लियो। ठीक सै, किमे लिया मीठा सीठा? इब लेके आई। और बेटा, के काम करया करै तू? मैं तो जी यो खेती बाड़ी का करया करूँ। ठीक सै बेटा, कोई काम छोटा कोनी होंदा। और अपने किल्ले घर के हुए संभाल लिया हूँ जी। एक भाण भाण है तेरे, हैं? एक भाण भाण है जी मेरे तो। कोई बात ना, तेरा भी रिश्ता कराऊंगा, किते न किते बात करूंगा। पहला मेरी भाण का हो जाए, ये तो सुथरी ढाल, मेरा तो पाछे की बात है जी। ठीक सै बेटा। दिव्या। हाँ भाई। के करे बेबे? कुछ ना, चाची अर कन जाऊँ थी। एक बात कहूँ था मैं। हाँ, बोल। मैं तेरा रिश्ता करया बेबे पक्का। अर छोरा बढ़िया है, घर परिवार सही है, अर बढ़िया माणस है। भाई, वो बात तो ठीक है, पर मैं तो नू चाहूँ थी, मेरा ब्याह तै पहली तेरा ब्याह हो जाए, इस घर में भाभी आ जाओगी, रोटी टूक तन्नै टाइम पे मिल जाओगा। ना तो तन्नै बेरा है, मेरा ब्याह पाछै, उड़ै मन्नै सारी हाण चिंता तेरी खाओगी। किमे चिंता कोनी बेबे, दो टूक घालणे हो मैं घाल लूँगा। मैं तन्नै राजी देख के राजी हूँ बेबे। अर मैं तन्नै माँ बाप जाए पीछे तन्नै सारी जिम्मेवारी संभाली है। के करूँ बेबे, मेरे सर पे यो बोझ था, यो तारना तो पड़ेगा। मतलब बोझ हूँ मैं, हैं? तू ना घणा ना बोल्या कर। मजाक करूँ सूं बेबे। ठीक सै। ठीक सै, आ जाइए। स्याणी, एक बात बता। हाँ। मन्नै 4-5 दिन हो गए देखदे नै, तू किमे उदास सी रहै, कोई बात है के? बात तो किमे ना है जी, बस थोड़ी सी भाई की चिंता खावै है। वो इब एकला है उड़ै, अपना आप तो बनाना खाना, क्यूकर रहता होगा वो, बस उस्से की बात सोच सोच के। बात तो तू ठीक ए कहवै है, उसका और ब्याह हो ज्या अर नै, तो नू है, रोटी आली आ ज्या अर वो भी बेचारा तंग हो रहा होगा। हाँ, या ही मैं सोचूं थी, पर भगवान नै शायद मंजूर कोनी था। अब देखो, कद हो उसका रिश्ता। तो इब्बे के उसकी उम्र चली गई, हो जाएगा ब्याह। अर तू चिंता ना करे, मैं छोरी देखण लाग रहा हूँ, जब किते न किते बात बन गई ना, तो रिश्ता करवा ही दूंगा उसका। करवाना तो जी आपने पड़ेगा। इब आप ही ना सोचोगे उनके बारे में, तो और कौन सोचेगा? बस तो फिर इस बारे में तू ज़्यादा ना सोच्या कर, और तो कोई टेंशन नहीं है ना? ना ना, और किसे बात की चिंता ना है। अर जै आप कहो तो मैं 2-4 दिन डट आऊँ घर ने। किसी बात करे है, ईब तो तू आई थी, तेरे बिना मेरा जी कोन लागे। जिंदगी भर अड़े ही रहना है, बस थोड़ा मन है, मैं जा आऊँगी भाई धोरे। तो मैं मिला ल्याऊँगा एक दिन, जाण की क्या जरूरत है? ठीक सै, तो आप जिस दिन कहोगे मैं उस्से दिन तैयार हो जाऊँगी, आप मिला लियो। अब मैं रोटी घाल ल्याऊँ आप खातर। घाल ल्या, अर परसों चालांगे, तैयार हो लिए। ठीक सै। माँ जी। हाँ बेटा। आप क्यों काम के लाग रहे हो? मैं कर लूँगी रसोई का काम तो। ए, काम की कोई दिक्कत कोनी मेरे, काम मैं कर लूँगी। नई नई आई है, तू इब आराम कर, काम तो सारी उम्र करना है। फिर भी माँ जी, अब मैं आ गई, आप काम करते अच्छे कोन लागो। कोई बात ना, देख, मेरे हाथ पैर चालते रहंगे तो बढ़िया रहूँगी, जल्दी खटोली में ना बैठूंगी। तो मिल बांट के कर ल्यांगे सासू बहू, न्यू थोड़ी ना है कि मन्नै आप किसे काम का हाथ ना लगाण दो। साफ सफाई का कर तो दिया, रसोई का मैं संभाल ल्यूँ हूँ, बस थोड़ा कपड़ा और मारना हूँ रहता है। मैं साफ कर दूंगी रसोई भी। बावली हो रही है, जा आराम कर। अच्छा कोन लागे मन्नै नू। तो थारा बेटा नै यो अच्छा कोन लागे कि मेरा आया बाद भी थम ए काम के लागे रहो? मैं उसकी माँ हूँ ना, फिक्र तो होवेगी, उसने बोलण दे जो बोले है। मैं जो कहूँ ना, तू मेरी बात मान। ठीक सै, तो मैं कपड़े धो लूँ। फेर कपड़े धो लूँ? नू कही आराम कर, तो जा कमरा में। ठीक सै माँ जी। हाँ, गर्मी हो रही है, ध्यान रख अपना। स्याणा, बहू के आते सारे काम बढ़ण लाग गए। अर देखे ना, मन्ने भी कितना आराम मिल गया। तो बहू घर की लक्ष्मी हो है, पग फेर इतना अच्छा हो रहा है। हाँ। माँ। हाँ। ले। अरे क्यां की मिठाई है या? तेरा बेटा नौकरी लग गया, और वो भी सरकारी। अच्छा रे, ये तो खुशखबरी है बहुत बड़ी। मैं के कहूँ था यू, बहू घर की लक्ष्मी हो है, उससे कर्मां तै लग गया है यो। सही कहा बाबू तू या बात तो। देख ले माँ, तू कोस्या करदी मन्नै, मैं कहा करदा ना, मैं फालतू कोनी हांडदा, भैणी जाके पढ़ आया हूँ। बेटा, मैं तो तन्नै निखट्टू समझ्या करदा, आज तन्नै मेरा नाम रोशन कर दिया, सुथरा काम हो गया। तो फिर प्रसाद है ना, पहला मंदिर में चढ़ाओ दोनों जने मिलके। ठीक है माँ, या बात तो तू। और? क्यां में लाग्या बेटा तू? क्लर्क लाग्या बाबू, और भैणी ड्यूटी आगी। और के चाहिए? बस घर की घर में काम बन गया अपना। ये मैं किल्ले दूंगा ठेके नै, और मैं तो आराम करूंगा भाई। थामी नै किम्मी काम करण की जरूरत कोनी, सही कहो हो। अर माँ, तन्नै भी किसे काम का हाथ लगाण की जरूरत कोनी, घर में एक नौकराणी राखूंगा। ओ भाई, टाल कर नौकराणी की तो, पहले मेरे हाथ गोडे जुड़े रहे हैं, काम करती रहूंगी ना तो सही रहूंगी। सही कह तेरी माँ, थोड़ा बहुत हांडी जाएगी ना तो ठीक रहेगी, नहीं आप ही नै दुखी करेगी। इब या दवाई ल्या, इब या ल्या। दो पीसे बचेंगे अपने, फायदा ही है। सपने देखण लाग्या नौकरी लागदे ए, म्हारे मरया पाछे किम्मे कर लिए जी। तो इसमें सपने देखण वाली कौन सी बात है माँ? थमनै आराम हो जाएगा, या ए बात चाहूँ मैं तो। अरे आराम तो हमनै इब्बे हो गया, नौकरी मिल गई तन्नै, बस हमनै और के चाहिए था। ठीक सै तो या प्रसाद है ना, तू ए चढ़ा दे मंदिर में। चलो, ठीक सै, सारे धोक मारांगे। ताई, कई दिन में दिखी, कित रह सै? ए, मैं तो उरे रहूं हूँ, तू ए ना दिखती। ना, सुण्या है भाई नौकरी लाग गया। और बढ़िया नौकरी लाग गया। बढ़िया नौकरी तो लाग गया ताई, पर एक बात का तो मन्नै दुख सै। आए, तन्नै के दुख सै? बता। ए ताई, फायदा तो के है, वाए बात तो सस्ते दामां में लुट गई। कहण का मतलब के है तेरा यो? और के, इब भाई का रिश्ता करे तो वाए बात इस गरीब घर की ले आई, इब सही घर की आवे। तो इन बातां का फायदा तो है ना बेटी, जो होणा था वो लिया हो। फायदा तो हो सके है ताई, जै तू चाहवे तो। मैं चाहूँ तो? समझी ना बेटा मैं तो। इसमें समझणा के है ताई? बता, इसकै मारो ठोकर और भाई का रिश्ता तो सांझ पहली हो जाएगा। न्यू क्यूकर ठोकर मारां? समाज में ब्याह करया था, दुनिया थू थू करेगी हमनै। ताई, दुनिया आळा कहणे मत देख, दुनिया की ना सोच। दुनिया का के है ताई, दुनिया तो सै कहण की। मेरा फर्ज था समझाणा, और तू देख लिए। माँ जी, चाय। इसकै टुंडकणा तो है कोनी, हाथ फूकणा चाहवै के मेरा, मारणा चाहवै मन्नै? ना ना माँ, इसी कोई बात कोन्या। थम ही कप में चाय पियो हो और मन्नै कही थी थारे तै परसों भी, कप खत्म हो रहे हैं सारे। ये काम भी मैं करूंगी। इस घर की बहू तू है, तन्नै देखणे चाहिए। थारा बेटा नै बोला, माँ नै कह दिया, आप ल्या देगा। या चाह बना रखी है के? मूत जिसी चाह बना के दे दी। के बात, तेरे घर तै सामान लेके आवे है, मेरा बेटा कमान लाग रहा है। ढंग की चीज बना के दिया कर, बनाओ तो, ना टाल कर दिया कर। माँ, चाय तो जिसी रोज बनाऊँ हूँ, उसी बन रही है। चाह में तो कोई कमी कोन्या। किमे घणी ए बोलण लागी, बताऊं के? माँ, आज तै पहले तो इतने गुस्से में कदे ना आया, इब के हो गया एकदम? आज तै पहले तूने सारे ढंग के काम करे हैं, अर इब तो नू लागे है जणे कदे काम करे है कोनी। ना ना माँ, इसी कोई बात कोन्या। और के बात है? के करवा के मानेगी? जबान टिकै कोनी, बेलखणी किते की। मैं दूसरी चाय बना ल्याऊंगी। ना पीणी मन्नै दूसरी चाह, सामान का खो करी जाएगी। चली जा, के लेगी? माँ जी, मेरे पे कोई गलती हो जाओ ना, मन्नै आराम तै बता दियो, थप्पड़ चुट्टू ना मारया करो। आराम तै तेरा बात समझ में कोनी आवे, किस माटी की बन रही है तू? मन्नै तो थारा रूप ही आज देख्या है, कद नहीं देखे नू। तो मन्नै भी तेरा आज देख्या है रूप, रूह की ना बरण की। मेरी सुसरी, लिकड़ै क्यों कोनी उरे तै? अरे छाती पै आके बैठ गई। जावे के ना? दिमाग खराब कर दिया। इतना बढ़िया घर बार था, नाश करण लाग रही है। मेरे छोरे में कोई कमी नहीं, अच्छा पढ़्या लिख्या है, नौकरी आला है। सुसरी ने सब क्यां का नाश कर दिया। फूट गए म्हारे करम, कित करमां में धरी थी या कुलक्षणी किते की। हे भगवान, क्यूकर सुधार होगा? बता भी दो, कितनी देर तै बूझण लाग रही हूँ। जब तै डॉक्टर का तै आए हो, उदास बैठे हो। किमे तो बताई होगी डॉक्टर ने, के बात होगी इसी? के बताऊं स्याणी, मेरी तो जबान ए कोनी पाटदी, बात तो इसी है। इसी के बात होगी? मेरे तो बता दो कम तै कम। अर पति पत्नी सुख दुख के साथी होया करै। तो सुण, रिपोर्ट में या आई है, तू कदे माँ नहीं बण सकदी। इब तू ए बता, मैं के करूं? मैं तो बोलण जोगी कोनी रही। ब्याह पीछे एक लुगाई का यो ही फर्ज होवे है कि उस आंगन में किलकारी गूंजे। एक औरत तै माँ बणन का सपना देखे है वा। अर अब मेरे कन तो कोई शब्द ही ना रहे। जब डॉक्टरां ने मना कर दी, भगवान की याए मर्जी थी। अब आप ही बताओ, मैं के कर सकूँ हूँ? तू कुछ ना कर सकदी, करणा तो इब मन्नै पड़ेगा ही। मतलब? मतलब के? इब जीण का के फायदा है मेरा? मरे बराबर हूँ मैं तो, अर मरणा ही पड़ेगा। ना जी, नू ना बोलो आप। आप मर जाओगे, मैं कड़े जाऊंगी? मैं तो सोच भी ना सकूं इस बात ने। तो या ही तो बात सै, माँ नू कहै, तू दूसरा ब्याह कर ले, अर तन्नै बेरा है, मैं तन्नै छोड़ नहीं सकदा, तो के करूँ? मैं तो बीच बिचाळै फंस गया। मैं नू सोचूं हूँ, जब मैं मर जाऊँ ना, तो ही ठीक सूं। ना ना जी, आप इसे विचार ना लाओ आपके मन में। माँ भी तो ठीक कहवै है, उस माँ ने भी तो पोता चाहिए है। तो आपने मेरी सौगन लागे, माँ का कह्या मान लो। तो दिव्या, तू आड़ै रहूगी तो मैं दूसरा ब्याह किस तरह कर सकूं हूँ? तू समझण की तो कोशिश कर। मैं अपने घर ने चली जाऊंगी। मैं तन्नै छोड़ भी कोन सकदा। तो जो सुख चाहिए, वो सुख मैं दे भी तो कोन सकती। अर पति पत्नी संपूर्ण जद होया करै, जब उनकी गोद में बालक हो। मैं आपकी यादां के सहारे अपनी जिंदगी काट लूंगी, पर आप अपनी जिंदगी खराब ना करो। हाथ जोड़ूं मैं, मैं चुपचाप चली जांगी अड़े तै, पर आप अपनी जिंदगी की नई शुरुआत करो। दिव्या? हाँ। के बात होगी? कुछ ना। तू ठीक सै? ए, मैं तो ठीक सूं, पर तेरा मुंह देख के नू लागै है जणू कोई ना कोई बात सै। बात बता बेबे। जिसकी किस्मत ही माड़ी हो, वा के बात बतावैगी? छोटे छोटे तो माँ बाप छोड़ के चले गए, कदे वो सुख कोनी पाई। अर ब्याह होया तो उस परिवार ने भी सुख कोनी दे पाऊं। गुंजन, मैं कदे माँ कोनी बन सकूं। के कहण लाग रही है? तू माँ ना बन सकती? दिव्या, तू चिंता ना करै, मेरी जाणकार सै एक, अर आज ताईं जितने भी गए ना उसके धोरै, भगवान की दया तै सबके बालक होए हैं। तन्नै के लागै बेबे, हमने के कोई टेस्ट कोनी कराए? हर यत्न करके देख लिया, कोनी माँ बन सकूँ मैं। बेबे, फेर के बात होगी? एक बार मैं जित कहूँ, उड़े भी टेस्ट करा के देख ले। तू मेरी अच्छी दोस्त है। बस। आजा। माँ, बाबू। कौन है रे या? अरे किमे बताओ भी गा। थारी बहू है बाबू या। बहू? मुंह माथा तो फूक देता म्हारा। मैं अपनी पसंद तै लेके आती बहू। यो के करया तने? तो माँ, हम प्यार करया करदे, ब्याह कर लिया, इसमें गलत के है? इस बात का कदे जिक्रा तो कोनी करया तने? तो जिक्रा के करना है? इसका मतलब तेरी मर्जी चल रही सारी इस घर में। तन्ने मेरे अरमानां पे पानी फेर दिया। नू बेरा है, मन्ने के के सोची थी, मखा अपने बेटा का ब्याह ना धूमधाम तै करूंगी। माँ, तू छो में ना आवे, तन्ने सोची थी ना, वाए बात होगी। अर फेर इब पार्टी सार्टी कर देंगे पड़ोसियां की, रिश्तेदारां की। अरे मन्ने तेरे तै बात समझाई थी, तेरे समझ में कोनी आई के? मेरे समझ में आ रही माँ, बहू आ गई, तू चल भीतर, आजा। ठीक सै, बुला ले इसने। आप चुप हो जाओ जी, बहू आई है घर में, अच्छी तरह प्रवेश करण दो। आजा बेटी। इब तो आप गुस्सा में हो रही थी, इब छोरा कानी होगी। बोल लो ना। अरे के करके लेके आया तू? मैंने समझाया था तेरे तै, दिमाग में ना बैठी के बात? मेरे तो बैठ रही माँ, पर तेरे ना बैठ रही। हमेशा छोटे सपने देखिए। मतलब? 20 किल्ले हों इसके बाप के। 20 किल्ले? तन्ने तो अच्छा ए हाथ मारया है। आपां जे नू रिश्ता देखते तो इतना बढ़िया तो ना मिलता। तो बेटा किसका हूँ? तेरा ही तो बेटा हूँ। आज तन्ने साबित कर दिया कि तू मेरा ही बेटा है। अर उड़े के बोलण लाग रही थी? अरमानां पाणी फेर दिया, नू कर दिया, शक हो जा यार ने, 1 मिनट में भाज जा यार। तो मन्ने के बेरा था, नू बात सै या। इब समझ में आ गई, इब किमे भी ना कहूँ। बात सुन ले, इसते किमे भी कहण की जरूरत कोनी है, कदे लगा दे ना काम के। अरे तू चिंता ना करे, काम मैंने पहले भी करया था अर इब भी कर लूंगी। ठीक? ठीक। इसने तो राणी बना के रखूंगी। बस तो मैं देखूं के करे वा। ठीक सै। या हुई ना बात, छोरा ने कती मौज नहीं कर दी। जो जो सोचा था, इब वो वो होगा इस घर में। मजे करूंगी बैठ के ने। गुंजन, के बात होगी? इतनी घबरावे क्यां तै है? अब बुरा ना मानिए, मैं बहुत डिप्रेशन में चल रही हूँ। मेरे बाबू की तबीयत खराब हो रही है, मेरा ध्यान उड़े तै हटे ना रहा। मन्ने बेरा लुगाई के बहुत से फर्ज होवे हैं, अर मैं न्यू चाहूँ हूँ कि आपां कुछ दिन तक दोस्त बन कर रहां, ताकि एक दूसरे ने समझां। फिर इसमें इतना घबरावे क्यां तै है? पति पत्नी तो आपां बाद में बने हां, पहले तो आपां दोस्त ए तो थे। हाँ। अरे एक बात बता, कौन सा अस्पताल में चल रहा है बाबू का इलाज? जांगड़ा हॉस्पिटल। एक काम करिए, उड़े तै छुट्टी दुआ के ना अर दिल्ली चालांगे, एम्स में दिखावें बाबू ने, उड़े तावला ठीक होगा। पक्का जाना? और के, माँ बाप तै बढ़ के के है दुनिया में? बस मन्ने तो दिन रात यही चिंता खाए जाए कि हे भगवान, मेरे बाबू ने ठीक कर दे, उसके बिना मेरे तो है ही के। तू चिंता ना करे, बाबू के किम्मे कोनी होवे, आदमी की नीयत अच्छी होनी चाहिए। हाँ श्याणा। अर मन्ने न्यू लागे तेरा सर दुखदा होगा, मैं चाय बना ल्याऊँ तेरी खातर, आराम कर ले, ठीक? माँ, माँ। हाँ बेटी। एक कप कॉफी बना लो, मेरे सर में बहुत जोर का दर्द हो रहा है। कॉफी मैं बना दूँ? बेटी, मन्ने तो सारी साफ सफाई कर दी। मखा तू बना के प्या देगी चा मन्ने, और तू मन्ने ही कहण लाग रही है। क्यों माँ जी, आप क्यों नहीं बना सकते? आपके हाथां मेहंदी लाग रही है के? बेटी, मैं मेहंदी की ना कहती, इब इतना काम कर दिया, मैं इब थक गई, आराम कर लूंगी, दो घूंट तू ही बना ले ना। फिर एक ये बात है माँ जी, जितना काम करोगे ना, ये हाथ पैर उतने सलामत रहोगे और उतने बढ़िया काम करेंगे। तो फटाफट माँ जी, मेरी खातर ना चाय बना लो, बना लोगे? यो के करे तू? प्यार की भाषा आपके समझ में कोनी आती ना, तो के बेरा आपके गुस्से की भाषा समझ में आ जावे। बाकी आपकी इच्छा है। बेटी, यो के बोलण लाग रही है तू? इस घर की बहू है। हाँ, तो बहू हूँ तो घर की नौकरानी थोड़ी ना हूँ। मेरे माथे पे स्टैंप मार रखा है कि काम मैं ये करूंगी और आप क्यों नहीं कर सकते? कितनी थक हार रही हूँ, इतनी हैवी साड़ी पहर रखी। शर्म आवे माँ जी आपने मेरे तै काम कहती हाण। इसमें शर्म की के बात है? सासरा में काम करना चाहिए। तो इसका मतलब आप चाय कोनी बनाओ? ठीक सै, तो मैं बना दूँगी, बैठ जा। बिस्कुट और ले आई, भूख लाग रही है थोड़ी सी। ठीक सै बेटी, वो फिर कपड़े धो दिए, वो मैले पड़े हैं, कपड़े कोनी धोए मेरे तै, और मशीन में चलानी कोनी आती। माँ जी, घर में नौकरानी कोनी लगा रखी? बेटी, नौकरानी क्यों लगावां? दो पैसे बच जाएंगे अपने, थारे ही काम आने हैं ये। मैं कौन सा छाती पर धर के लेके जाऊंगी? पहली बात तो माँ, मन्ने घर का काम कदे करया नहीं, अर ना मैं करूँ। इतना बड्डा घर, इसमें कौन तो पोछा मारेगा? और थारे गर्मी में सड़े जाएं कपड़े, ये मैल के कपड़े धोऊंगी मैं, और अपने हाथां तै? माँ जी, हफ्ते में चार बार तो पेडिक्योर करवाऊँ और मैनीक्योर करवाऊँ, इन कामां खातर नहीं। तो यो काम आपने मुबारक हो, जाके कॉफी बना ल्याओ ना, फिर मैं और भूंडा बोलूँगी और हाथ ठाऊँगी, फिर लोग नू कहेंगे, "शर्म ना आती, बहू हाथ ठा है, उल्टी बोले है," है ना? बेटी, बैठ जा, म्हारे गांव में बहुत घणी इज्जत सै। जाओ माँ जी। मन्ने यो काम कोनी करवाना। हाँ, तो फिर इज्जत ने बरकरार रखो और फटाफट काम करके लेके आओ। बढ़िया सी तड़का मार के, चाहे चाय, चाहे कॉफी बना ल्या, जा। दो दिन का और तूफान बता दिया इस फोन में। इस तूफान की छोड़ दो, तूफान तो म्हारे घर में आ गया। घर में क्या आ गया इबे? या बहू, इसके तौर तरीके सही ना लागते मन्ने। क्यों? क्यों के, मन्ने उठ कर सारा काम कर दिया, चाह की कही तो नू कह, "माँ जी, आप ए बना के पियाओ।" देख स्याणी, इस बहू में तू कमी नहीं काढ़ सकदी, तेरे छोरे की पसंद सै। पसंद जाओ भाड़ में, कमी है तो कमी बताई जागी स्याणा। यो के मतलब है? नू के प्यार तो ना समझो आप, मेरा हाथ मरोड़ दिया। ये लक्षण है इसके तो। बोल्या, करदा गेली करे, पाप पुण्य तै के डरे। के मतलब है? इस तरह हैरानी तै के देखण लाग रही है? किसे भी बात में मेरी चाली है के? वा बहू तने चुपचाप काढ दी, मैं बोलण दिया तने? यो ब्याह तेरा छोरा कर लिया, उस टाइम बोलण दिया? ये मेरे ते के शिकायत करे है? तू जाणे अर तेरा बेटा जाणे। नू तो ना बोलो आप, मेरे गैल होना चाहिए आपने, दुख में सुख में मेरे जीवन साथी हो आप। गेल तो हूँ, कोई शिकायत करनी हो ना जिद्दे याद करे मन्ने तू। बाकी जो मेन महत्वपूर्ण जो फैसले हैं ना, तू खुद ले हमेशा। स्याणा, तो किसने कहूँगी, आपने ना कहूँगी तो। ये मेरा पछतावा भी हो रहा है। वो पहलड़ी बहू बहुत सही थी। स्याणी, मैं नाम का घर का बड्डा हूँ। जो मन्ने परख कर दी थी ना, तेरे ते उस दिन कही थी कि या लक्ष्मी है घर की, तन्ने गौर कोन करया उस बात पे। इब काढ दी, इब क्या उन बातां में, इब तो भुगत। स्याणा, लक्ष्मी तो वा ही थी, या तो कुलक्षणी आ गई, उजड़ेगा यो घर, बसे कोनी। या बात तेरे छोरे आगे ना कह दिए, नहीं आप ही दोनों ने बाहर काढेगा वो। नू क्यूकर काढेगा? मेरा बेटा है, मेरी बात मानेगा, मैं उसने गलत थोड़ी लागूंगी। तेरे तो पहले अपनी बहू की मानेगा वो। और तू चाहो थी वो तो होया है, धन दौलत आली चाहो थी, तेरा घर भर दे। अरे कमी थी के इस घर में क्याहें की? ये 10 नूंह है ना, इन्ने की कमाई हमेशा काम आवै है। हराम का धन पर कदे नीत नहीं टिकाणी चाहिए, जो तन्ने करया। या ही तो गलती होगी, लालच की पट्टी मेरे आँख्यां पर बंध गई। मैं नू सोचूं थी, मेरे धोरै इब्बे कमी है, और होणा चाहिए, और होणा चाहिए, पर घणा नुकसान हो गया। तन्ने तेरे छोरे का सौदा करया है, ब्याह तो पहलड़ा था, इब तो वो ऊपरला जाणै के होगा अपणे गेली। बेरा श्याणा, इस घर में जगह कोनी, अर जगह जब मिलेगी, जब इस बहू की सारी बात मानूंगी, आगे तै आगे काम करूंगी, जी हजूरी करूंगी। मेरे एक बात समझ में नहीं आती दुनिया की, जब तक गलती करी जाएं, करी जाएं, किसे की कोनी मानना, आप तो स्याणा नहीं समझेंगे। और जब उनका आगे आ जाए ना, वो पछतावा भी करेंगे, भगवान तै माफी भी मांगेंगे। इसा क्यों है? उसे टाइम क्यां तै कोनी करते वो चीज? सही गलत का फैसला का कोनी बेरा के? फर्क नहीं कर सकते के? भगवान दिमाग नहीं दे रख्या के थारे ताईं? कोनी समझ में, के बताऊं, दिमाग काम कोनी करे। इंसान फंस जावे है, नू सोचे निन्ने जाऊं कदे यो नुकसान हो जा, निन्ने जाऊं यो नुकसान हो जा। वो गलत ए दिखे उसने के इस समय मेरा फायदा है, गलत रास्ता चुन ले है। स्याणी, एक बात बताऊं, किमे तो यो टेम बदल गया। म्हारला जमाना था ना, म्हारा बाप दादा का, सारा परिवार इकट्ठा रहा करता अर बड़े बूढ़्यां की मान्या करते, जो फैसले कर देंदे ना, कोई टाल्या नहीं करता। इब एकले एकले घर में रह गए, लुगाइयां ही चालण लागी, आदमियां की बूझ नहीं रही। ये काम होंगे, रोज तलाक होंगे, रोज घर उजड़ेंगे। श्याणा, पहलड़ा टाइम ठीक था, बड्डा बडेरां ने किमे समझा करते। अरे बावली, तू फेर औरां ने दोष देण लाग रही है, तू भी तो पहले टाइम की है, तू कुकर भूल गई इन बातां ने? मैं बस टाइम के हिसाब से चालण लाग रही हूँ, अपने बालक का भला देख्या मन्ने, और किमे कोनी देख्या। ये मैं भी किमे नहीं कर सकता, तेरे ती कह दी, जो होगा उस समय पर छोड़ दे बस। खराब माटी होगी। ठीक है गुंजन, ऑफिस में जाऊँ मैं एक बार। एक मिनट श्याणा, वो मन्ने बैंक में खाता खुलवाना था, आप साइन कर दोगे? हाँ तो खुलवा ले। तो आपके साइन के बिना क्यूकर खुलवाऊंगी जी? आके कर दूंगा मैं, इब तो मन्ने वार हो है। आज घणा जरूरी है, प्लीज साइन कर दो। ले तावली दे मन्ने। ये रे। ये काम तो पाछे भी कर सके है, इन खातर वार कराई जागी। समझ में नहीं आ रही, कितनी बार कह ली मन्ने, लिकड़ो, क्यां की बाट देखो? बेटी, यो म्हारा घर है, हम उरे रहांगे कि जावांगे? ओहो मम्मी जी, ये घर था आपका, पर ये मेरा है। तेरा घर किसने बना दिया यो? आपने तो साइन करे थे अपने हाथ तै, भूल गए? याद करो, बादाम खाया करो, याददाश्त कती ए खत्म होगी। श्याणा। तो वो तो बैंक में खाता खुलावै थी तू। वो बैंक में खाता ना खुलाऊं थी, वो तो मैं प्रॉपर्टी पेपर पे साइन कराऊं थी। राजवीर, के कहण लग रही है बहू? तू बता। इतना बड़ा धोखा म्हारे गेली क्यों करया तन्ने? अरे तू पढ़्या लिख्या पागल बन गया के? तो बाबू, मन्ने तो तावल थी, ऑफिस में जाऊं था, लेट हो रहा था। अर या नू बोली, मन्ने बैंक में खाता खुलाणा है, साइन कर दे। मन्ने जल्दी जल्दी में साइन कर दिए। श्याणा, मैं कहूं थी। तो बेटी, क्यां की कमी है इस घर में तन्ने, जो तन्ने इतना बड़ा धोखा करया म्हारे गेली? क्यों, धोखा तुम नहीं कर रहे? एक धोखा मन्ने कर दिया। बेटी, तेरा आगे आगे काम करूं, तेरी सारी बात मानूं, हमने के धोखा कर दिया? अच्छा, तो तुम भूल गए सब किमे। याददाश्त कमजोर है थारी। तुमने किसकी गेला ज्यादती करी है, याद नहीं? आज थारे ऊपर पड़ी तो नानी याद आ गई। दिव्या, आइए एक बार। दिव्या? हाँ, वाए दिव्या, जो तुमने घर तै धक्के मार के काढ दी थी। या तो शुक्र है भगवान का मन्ने रास्ते मिल गई। अर इसने अपनी आप बीती बताई कि या माँ नहीं बन सकती। जब मैं इसने हॉस्पिटल में ले गई, या माँ बन सके, इसमें तो कोई कमी है कोनी। मन्ने तो बाद में बेरा पाट्या, थारी या जालसाजी थी। शर्म आनी चाहिए, सिर्फ घर तै काढण खातर। जब इसका ब्याह नहीं हो था, जब तो हाथ जोड़ो थे कि हमने बहू चाहिए। वो तो शुक्र है भगवान का, बिल्ली के भाग का छिक्का टूट गया और इसका ब्याह हो गया। अरे इब इसकी सरकारी नौकरी लागी, तो तम धन दौलत आली लुगाई चाहिए, अर इसके धक्के मार दिए। यो कित का न्याय पाणी है? राजवीर, तू तो न्यू कह था बहू में कमी है, अर तू भी साजिश में शामिल थी। कीड़े पड़ेंगे थारे दोनों आगे। मैं भी अंधेरे में राख्या थमने, पाप का भागीदार बना दिया। अर बेटी, इब इन बातां में के आवे है? इब तो तेरे गेल इसका ब्याह हो लिया। कौन सा ब्याह अंकल? मन्ने तो अपनी फ्रेंड खातर गेम खेल्या था, ताकि इसकी अकल पै तै पट्टी हटा सकूं। अर वो काम सही हो गया, पर या सारी जमीन मैंने दिव्या के नाम करा दी है, ताकि इसने तुम घर तै ना काढ सको। तो बेटी, समाज दुनिया ने के जवाब देंगे? उनकी नजरां में तो तुम पति पत्नी हो। ढोंग था, चाल थी, कोई ब्याह ना होया, सब नकली कार्रवाई थी और वकील भी नकली थे। सही करया बेटी तने यो काम, इन गेल यो होना चाहिए था। अरे जिस बहू का पां फेर होया, सब कहेगी मौज होगी घर में, तेरा निखट्टू बालक नौकरी लाग गया अर तने उसे के धक्के मारे। दिव्या बेटी, इस घर में तू ही रह, तेरा हक सै। ये दर दर की ठोकर खानी चाहिए? यो तेरा हक सै। ना नहीं, अगर यो अपना धोरै रखेगी ना, तो तने कोई भी घर तै कोनी काढ सकता। होना जरूरी है। मन्ने घर में नहीं, इनके दिल में जगह चाहिए। और इस पै हक मेरा नहीं, आपका ही है। अगर तुम कहोगे, रखोगे, तो इस घर में मैं रह जांगी, और ना तो मेरे भाई के ऊपर बोझ कोन्या, मैं उड़े ही चली जांगी। बेटी। जड़े तै आई हूँ। मन्ने करे है यो गुनाह, मेरे गुनाह की सजा इनने मत दे, माफ कर दे लाडो। सही कह दिव्या, हमने माफ कर दे, म्हारे पे गलती होगी, हमने कोनी बेरा था। तू तो देवी है, इंसान कोनी। और यो तेरा घर है, तू इसमें रह, हम तो किसे कूणा में पड़े रहवांगे। लालच करण में किम्मे कोनी आया करे, जो किस्मत में उतना ही मिलेगा। थमने जो धोखा करया, उसकी सजा भगवान देगा। इस बहू ने तो फिर भी माफ कर दिए थम ही। तेरा बहुत बहुत धन्यवाद। आज जे तू ना होवे तो मैं अपनी दुनिया दोबारा कोनी बसा पाऊँ। पागल हो रही के? यो तो मेरा फर्ज था। अर मैं तन्ने कहूँ, हर इंसान ने दुख सुख में काम आना चाहिए। जो अपने मतलब की सोचे जा, वो इंसान थोड़ी ना है। राम राम आंटी। लक्ष्मी घर ना आई है। आरती तार ले इसकी, ले जा भीतर। आजा।